बा हाँ लयदारी हमने के सुनाई हाँ आ जहाँ जे कहनी कि 5 मिनट कथा सुन ली बुझाई के चिरैता लगले घोटे हाँ कहले कि चला हो आयल हो हितवा कथा कहे हाँ लगलवा जानकार बने लगलवा मुरारी बाबू के सार बने हमने के करी आवे लल्लो हाँ त डर से हमने के लयदारी गइले जा हाँ जवान भाई खुश हो जाले आ तबले बूढ़ाऊ का खिसिया के उड़ जल के चला हो नाम सुन ले रानी हो हाँ अगर के लौने छोड़े ब्यास बन जा रहा है हाँ कथा जानिए ना रहा खाली पापड़ बेल रहा है हमने केनियो के नहीं खिजा तत्तने मैंने 5 मिनट सुनल जाओ सिस्टम यही कहता वाह यही से हमने के लोग ब्यास कहला हाँ ब्यास हमने के है ना आ तैयो लोग ब्यास कहला हाँ जी यही चलते कि चला जो उपलक्ष्य में जाला आदमी कुछ न कुछ देख के किताब के अध्यात्म से कहेला हाँ आना तो हमने ब्यास है जा ना वेद व्याजी के बाद आज तक कोई ब्यास के पंक्ति में खड़ा नहीं हुआ नहीं हमने के ब्यास है जा ना गाँव गाँव न छनिया लेके रुपया कमाई चलत नहीं जा हाँ ये एगो दुकानदारी है हाँ तई तनी कृष्ण भगवान के बोले बने नेताजी तो छेपक बियाह देखल जब कृष्ण रुक्मिणी ना वाह नेताजी जी कृष्ण रुक्मिणी ले लो जय हो जय हो जय हो देश विदर्भ कुनिनपुर नगरी भीष्मक राजा के राज रहल जिनकी बेटी रुक्मणी रहले जो कुलवा के ताज रहल आ दरबार में जाके नारद जी कृष्ण के वर्णन कैले बाड़े हाँ कैसन प्रेम के व्यापारी हवे हाय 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 आ रुक्मिणी सुनली जब कृष्ण के बात कथा तब बिना देखले प्रेम कर लेली एने रुक्मिणी के शादी लोग चिंता करे लगी केकरा से होई रुक्मिणी कहले कि हमरा बराबरी के हित दमघोष के लइका छेदी राज छेदी नरेश शिशुपाल से कही जाई जब रुक्मिणी सुनली तो झरझर आंख से आंसू लेके रोवे लगली हाय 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 कहले कि हम अपन वरण कैले बनी दिल में कृष्ण के अब भाई हमरा कर दी शिशुपाल से ये हम शादी ना करो एगो चिट्ठी लिखतारी का आ चिट्ठिया लेके एगो ब्राह्मण के दे देली हाय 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 आ कह देली कि जाके द्वारिकाधीश के दे दिया द्वारिका में ला आ दे के कहिए कि अगर नहीं है नु तो हम जहर माहुर खा के मर जाई देखो अगर सब प्रकार के श्रोता रहे तू अपन नाचे वाला कला देखाव हम गावे वाला देखाव तनी कौन आदमी के ठीक लागी भिखारी जी के लाए हमने झाल बजा के दिखाई ध्यान दो उ ब्राह्मण चिट्ठी लेके द्वारिका में चल देले हाँ कि यार पयनमा हो बाबा लेके कोइले पतिया अरे पयनमा हो बाबा लेके पयनमा हो बाबा लेके कोइले अब ब्राह्मण देवता सोचे तर के चलो उनकर ऊ जानस ई पाती देले बाड़ी वही है कि ना एकर ठीका हमरा नहीं खे बाकी पाती के बहाना से तो द्वारिकाधीश के दर्शन हमरा हो जाई चलत रहतिया सोचत बड़ मतिया चलत रहतिया सोचत बड़ मतिया आर यही भाग्य होई दर्शनवा हो बाबा लेके कोइले बयान बाबा
उ पाती लियान के द्वारिका में द्वारकाधीश के हाथ में देले। हाँ आ द्वारिकाधीश जब पाती की पहले तौखिए लाल हो गई। कल करे ये हमार सौदा के दोसर कोई ले निहार, ये हमार खानदान के रीति हो। जेकर फोटो आंखी में गड़ जाला कौन माई के लाल बात। अरे दारू तनी रस सजाओ तो चलता चल कैसे कि खूनवा आर गोरम रे भइले सुन के द्वारिकाधीश के दोसर लेनिहार बा हमर सौदा करे। दारू तनी रस सजाओ तो सजाओ आजा ए खूनवा गोरम भइले सुन के द्वारिकाधीश के बोलले हटा दबो खूनवा गोरम रे भइले सुन के द्वारिकाधीश के बोलले हटा दबो पीस के नंद किशोर नेताजी ये अखत प्रयास से हमने के बोलोनी बहुत रुपए के पुरस्कार देने हार्दिक प्रणाम। दारू आर दारू को जनग रथ सदावा सब सेना के खबर जनावा अरे वो करा मालूम रे नइखे जदू वंश के खीस के ओकरा मालूम रे नइखे जदू वंश के खीस के बोलले हटा अरे शिशुपाल अरे इतना ही मत के कर जो मन सीना में बात जब हम खींच ले तलवार अरे जेल से पेल करा देव बिना वकीलन फीस जेल से पेल करा देव बिना वकीलन फीस के बोलले हटा तब खुनवा गोरम रे भइले सुन के जदु कुलधीश के बोलले दातबा पीस के अकेले सब सेना के छोड़ के दारू के रथ पर लेके चल गई सारथी के। आईने रुक्मिणी चिट्ठी में लिख दिले रही कि हमारा खानदान की रीति हो विवाह से पहले काली जी के पूजा करे जाइले जा आ काली जी के पूजा करम तो वजह से हमरा के लिए चल जाई नती शिशुपाल हमरा के अपना ली तो हम पहुंचब ना आ रुक्मिणी बैठ के सोचत तारी कि अब ले अइले ना पूजा करे खातिर निकलल बाड़ी आंख में आंसू ले ले बाड़ी एगो सखी से कहतर के एक पति बढ़ क्या हुआ कहतरी सखी अबल जइल ना सुगानावा बहुत बेर हो गइल पूजा करे जात नहीं जा अब ना ये तो शिशुपाल मरण कर दी अबल हर जइल ना सुगानावा अहीर हो अरे नैनवा से नीर बहता
आ तबले भगवान के कृष्ण के घोड़ा के टप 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 के आवाज सुनाए लगो। एगो सख्त रे